எனக்கு பாடு குச்சி வந்து போ எனக்கு இல்லை யாரும் ప్రాణాపానం జ్ఞానోద్ధాన సమానాస ప్రాణాః మహాగణాదేవతాభ్యో నమః యథాభాగం కదలీ ఫలాని నారికేళాని నివేదయామి భూగి మనసమాన ईशानस्य देवस्वत्यै नमः पशुपते देवस्वत्यै नमः रुद्रस्य देवस्वत्यै नमः उग्रस्य देवस्वत्यै नमः देवस्य देवस्वत्यै नमः महतो देवस्वत्यै नमः प्रतिमान देवताभ्यो नमः नानाविध परिमल मंत्र पुष्प अक्षतान् समर्पयामि धूपं वनस्पतिमसेव्ये ज्ञानानन्दैः विसञ्जितः आग्नेशमदेवान धूपोऽयं प्रतिगच्छता प्रतिमान देवताभ्यो नमः ओम साधु स्वस्वदिव्याय जन्मने स्वाधुरंदाय सहरे तनाम्ये स्वाधुर मित्राय वरणाय वायुवे प्रस्मये अनुमागम मदाभ्यः ईशान सर्वविद्यानामीश्वर सर्वभूतानां ब्रह्माधिपते ब्रह्मणाधिपते ब्रह्म शिवाय अस्तु सदा शिवोम पंचामृतदेवताभ्यो नमः यावज्जित्तिथानावाहनादि षोडशोपचार पूजां च करिष्ये वाङ् आसनपदामि वैद्यं हर नमः पार्वती पतये हर हर महादेव ओम ईशानः सर्वविद्यानामीश्वर सर्वभूतानां ब्रह्माधिपते ब्रह्मणाधिपते ब्रह्म शिवाय परमेश्वर स्वामी देवताभ्यो नमः भाग्यजन्य देवताभ्यो नमः नानाविध मुद्रकरुणपत्र पुष्पाक्षतां समर्पयामि शंखमूले ब्रह्माण्डमावाहयामि शंखमध्ये महाविष्णुमावाहयामि शंखाग्रे
पुष्पाणि पूजयामि स्थापनान्तमिदमर्पयं पात्रं इदमात्मने समर्पयामि ध्यायामि आवाहयामि आवाहनं समर्पयामि हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि पादयोः आद्यं समर्पयामि पुराणस्नानं समर्पयामि अक्षरान् समर्पयामि युग्मविनाशम् अक्षरान् समर्पयामि दिव्यवर्णं श्रीमं समर्पयामि पुष्पाणि पूजयामि ओम केशवाय नमः ओम नारायणाय नमः ओम माधवाय नमः ओम गोविन्दाय नमः ओम विष्णवे नमः ओम मधुसूदनाय नमः ओम त्रिविक्रमाय नमः ओम वामनाय नमः ओम श्रीधराय नमः ओम विजयकेशाय नमः पद्मनाभाय नमः ओम दामोदराय नमः ओम संग्रहणाय नमः ओम वासुदेवाय नमः ओम प्रद्युम्नाय नमः ओम अनिरुद्धाय नमः ओम पुरुषोत्तमाय नमः अथोक्षराय नमः ओम नरसिंहाय नमः ओम अजुराय नमः ओम जनार्दनाय नमः उपेन्द्राय नमः ओम हरे नमः ओम श्रीकृष्णाय नमः शंखादिष्टदेवताभ्यो नमः नानाविधपरिमलपत्रपुष्पाक्षरपूजां समर्पयामि ओम धनवते नमः ओम धनवनाय नमः ओद्भाय नमः ओम ओद्भलिंगाय नमः ओम हिरण्याय नमः ओम हिरण्यलिंगाय नमः ओम सुवर्णाय नमः सुवर्णलिंगाय नमः ओम दिव्याय नमः ओम दिव्यलिंगाय नमः ओम भवाय नमः ओम भवलिंगाय नमः ओम शर्वाय नमः ओम शर्वलिंगाय नमः ओम शिवाय नमः ओम शिवलिंगाय नमः ओम शराय नमः ओम शरलिंगाय नमः ओम आत्मलिंगाय नमः ओम भवाय नमः ओम भवलिंगाय नमः सर्वलिंगत्वस्तापयति पानिमन्त्रं पवित्रं सत्याजातं वद्यामि सत्याजातारवेण नमः तमेव वेनाति तमेव स्वः वाग्भवाय नमः ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमः ओम रुद्राय नमः कालाय नमः कलविकरणाय नमः वरविकरणाय नमः हराय नमः हराय नमः सर्वभूताय नमः ओम अभयाभ्यः गदाभ्यः भारभ्यः सर्वेभ्यः सर्वसर्वेभ्यः नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो प्रचोदयात् ओम ईशान सर्वविद्यानाम् ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिः ब्रह्मणाधिपतिः ब्रह्मा शिवो मे अस्तु सदा शिवो वारेशङ्करस्वामिदेवताभ्यो नमः रुद्रदेवताभ्यो नमः कर्पूरानन्दवत्तरः हीरानन्दविषयाणि ओम ईशान सर्वविद्यानां ब्रह्माधिपतिः ब्रह्मणाधिपतिः ब्रह्मा शिवो मे अस्तु सदा शिवो ओम पांडलिंगाय विद्महे और राजाय धीमहि तन्नो प्रचोदयात् शंखादिष्टानदेवताभ्यो नमः आधारमयोः सुवर्णमन्त्रपुष्पैः प्रदक्षिणनमस्कारान् समस्तपूजां समर्पयामि धाताधात्मनां भुवनस्य अनष्टच्छन्दः सङ्कर्षणवाक्यस्वरूपाय सामादित्यः परमपुरुषस्य एष रुद्रो देवता अग्निकृतजलमायामिष्टकाय गुंसतरुद्रीये जपाभिषेके विनियोगः ॐ सकलस्य श्रीरुद्राध्यायस्य श्रीरुद्रो देवता एका गायत्री छन्दः विश्वविष्णुः सप्ताविष्णुभोद्वेजगत्यौ श्रीसाम्ब सदाशिव रुद्रपालकदेवता प्रसादसिद्ध्यर्थे रुद्रपारायणे विनियोगः ॐ नमः शम्भवे च अग्निहोत्रात्मने अङ्गुष्ठाभ्यां नमः ॐ मयोभवे च दर्शपुर्णमासात्मने शिरसे स्वाहा नमः शङ्कराय च चातुर्मास्यात्मने शिखाली औषध मयस्कराय च योगसबन्धात्मने कवचायुधं नमः शिवाय च ज्योतिष्ठोमात्मने नेत्रत्रयाय औषध नमः शिवतराय च सर्वकृतात्मने अस्त्राय भज ॐ भवस्वरोमिति दिग्बन्धः ब्रह्माण्डमाविश्वर ज्योतिष्पालिकलिङ्गमूलसद्पूर्णेन्दवाम्बाङ्गैः प्रथमेकमे सर्वसंवृद्धानवागाञ्जपन् शायेने सिद्धये धृतिपदं विपुराभिषिञ्चेक्षवम् कालास्तभक्ताः कलितशिशकलाश्चण्डकोदण्डहस्ताः रुद्राक्षमालाः श्वेतोभिषाः सम्भवा मूर्तिवेदाः रुद्राश्रीरुद्रसूक्तं प्रकटति भगवानः प्रगच्छ
शान्तिः ॐ नमो भगवते रुद्राय अश्वमेधेवस्मादिक्षः भक्ताङ्घनोधेभगम् जगपस्य अशोचमुज्जलन्त मनमते हृदयान स्वस्ति ॐ वैद्यानाः अमरगमापप्राणः देवयतास्थानमवक्मेधे स्थिरा भव सुखा भव देवाः स्थिरासनं कुरु अजन्ति योगिनः कामदं मोक्षदं तस्मै ओंकाराय नमो नमः नमस्ते देव देवेश नमस्ते परमेश्वर नमस्ते वृषभारूढ नकाराय नमो नमः शिवं शान्तं जगन्नाथं लोकानुग्रहकारकं शिवमेकं वरं वन्दे शिकाराय नमो नमः शिवम् अभयदमद्यवदन्नागन्वैवस्वतो अभयं कृणोतु भन्नं मनस्पतेरिव अभिनश्रीयतागं दयिः अजलान्न सजीवतिः यत्र गत्रस्थितं देवं सङ्गव्याभिरमीश्वरम् लिङ्गं भोजये नित्यं यकाराय नमो नमः ध्यानं समर्पयामि आवाहनं समर्पयामि हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि पादयोः आद्यं समर्पयामि उपचार्यस्नानमहं करिष्ये रुद्रमण्डलं करिष्ये नमस्ते रुद्रभन्यव उतोत इषवे नमः नमस्ते अस्तु धन्वने बाहुभ्यामुदते नमः इषः शिवतमा शिवं बभूवते धनुः शिवाधरज्ञाय हतया नो रुद्रमृडया ते रुद्रशिवाधनो अघोरापापकाशिनी अजानस्तनुभाषन्तमया गिरिशन्ताभिजागशीः हस्ते विभष्यस्तवे शिवाङ्गिरित्रतां गुरुमाहिगुंसे पुरुषं जगतु शिवेन वजसा गिरिशाच्छावदामसि यथा नः सर्वविज्जगदजक्ष्वगो सुमना असतु यवाजतदिभक्ता प्रथमा दैव्याभिषगो अभिगुश्च सर्वां भयं सर्वाश्च यातु धान्यः यस्ताम्रो अरुणमुतपभ्रश्वमङ्गलः ये चेमागुं रुद्रा अभितो दिक्षुस्थिताः सहस्र सोमेशाग्रीवो विलोहितः हृदैनं गोपादशन्नदशन्नदहाज्ञः विश्वाभूतानि सचष्टप्रलयादिनः नमो अस्तु नीलग्रीवाजसहस्राक्षाय मेदृशे अभये अस्य हत्वा लोहन्देभ्यो अगरन् नमः धन्वनस्त्वमुभयो आत्मीयोवज्ञाम् याश्च ते आस्तैषव पराता भगवो वपामहत्यदरस्तगं सहस्राक्षरेषु ते जहल्यानां मुखा शिवो न सुमना भवा भरक्कपर्दिनो विशल्यो धानरागं मुता धन्नस्य शव आभुरस्य निषङ्गतिः देहे दिर्मेषष्टमा हस्ते बभूवते धनुः अस्मान् विश्वदास्तमयक्ष्मया परिभुजाय अस्तायुधा यानादताय विष्णवे भ्यामुदते नमो बाहुभ्यां तव धन्वने धन्वना हेतिरस्मान् प्रणत्व विश्वतः भोज इषुधिस्तवादे अस्मन्निधेहितं मां शम्भवे नमः नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय
यारण्यानां पतये नमो नमः श्रीकाव्यभ्यो निगातुं सद्भ्यो पुष्णतां पतये नमो नमः अवश्यवद्धाय काञ्चरभ्यः प्रकुन्तानां पतये नमो नमः पुष्णेशिने गिरिजराय कुरुञ्चानां पतये नमो नमैषमद्भ्यो नमः नमो नमः तन्मायेभ्यः प्रदेवतारेभ्यः नमः आयभ्यश्च नमो नमः स्याभ्यावेभ्यश्च नमो नमः श्रीभ्यश्च यानेभ्यश्च नमो नमः स्वपद्भ्यो जाग्रद्भ्यश्च नमो नमः स्तिष्ठभ्यो नारभ्यश्च नमो नमः सभाभ्यः सभापतिभ्यश्च नमो नमः अस्वेभ्यो स्वपतिभ्यश्च नमः नमोऽप्याधिदेभ्यो विविद्यन्तेभ्यश्च नमो नमः भुवनाभ्यस्तुगुं हतेभ्यश्च नमो नमः ऋषेभ्यः ऋषभेभ्यश्च नमो नमः भ्रातेभ्यो भ्रातपतिभ्यश्च नमो नमः अनेभ्यः गणपतिपतिभ्यः नमो नमः विलोभेभ्यो विश्वरूपेभ्यश्च नमो नमः महद्भ्यः दुर्लभेभ्यश्च नमो नमः रथेभ्यो रथेभ्यश्च नमो नमः रथेभ्यो रथपतिभ्यश्च नमो नमः सेनाभ्यः सेनाधिभ्यश्च नमो नमः क्षत्रेभ्यः सङ्गहेभ्यश्च नमो नमः तक्षभ्यो रथकारेभ्यश्च नमो नमः कमालेभ्यः कर्मालेभ्यश्च नमो नमः पुण्यष्टेभ्यो विषादेभ्यश्च नमो नमः ईशुभ्यो तन्नगभ्यश्च नमो नमः मृगजेभ्यः स्वनेभ्यश्च नमो नमः श्वेभ्यो स्वाभ्यः स्वरेभ्यश्च नमः नमः भवाय च रुद्राय च नमः सर्वाय च वसवतये च नमः नीलग्रीवाय च सिद्धिकण्ठाय च नमः कपर्दिने च व्युक्तकेशाय च नमः सहस्राक्षाय च शतधन्वने च नमो गिरिशाय च शिवविष्ठाय च नमो मेरुस्तमाय तेषुमते च नमो कृस्वाय च वामनाय च नमो त्राते च हर्षीयसे च नमो बुद्धाय च संवृद्धने च नमो अग्र्याय च प्रथमाय च नमः आठवे च अजिराय च नमः शीघ्रियाय च शीघ्राय च नमः भूत्याय च नमः शून्याय च नमः श्रोतस्याय च दीप्याय च ज्येष्ठाय च कनिष्ठाय च नमः पूर्वजाय च अमरजाय च नमो मध्यमाय च अवगल्भाय च नमो जगन्याय च बुद्धियाय च नमः सौभ्याय च प्रतिशल्याय च नमो याम्याय च क्षेम्याय च नमः वरुणव्याय च कल्याय च नमः श्लोक्याय च अवधान्याय च नमो वन्याय च कक्ष्याय च नमः श्रवाय च प्रतिश्रवाय च नमः आहुषेणाय च हिमताय नमः सूराय च आविन्धवे च नमो ब्रह्मिणे च वरोधिने च नमो बिर्मिणे च वदने च नमः श्रुताय च शतसेनाय च ॐ नमो गुरुपुत्राय च हरण्याय च नमो कृष्णवे च प्रङ्गुषाय च नमो दोताय च प्रहिताय च नमो लिहङ्गिने च शिधुमते च नमस्तेक्षेषवे च विधिने च नमः स्वायुभाय च सुभन्वने च नमः सूच्याय च भद्राय च नमः काट्याय च नेत्याय च नमः सूर्याय च सरस्याय च नमो नाद्याय च वैशङ्काय च ॐ नमः कोट्याय च वट्याय च नमो वश्याय च अवश्याय च नमो मेघ्याय च विद्युत्याय च नमः विद्युयाय च आदप्याय नमो वात्याय च वैष्ण्याय च नमो वास्तव्याय च वास्तुपाय च हर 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 स्वाहाय च रुद्राय च नमस्ताम्राय च अरुणाय च
वायुज्यम बृहस्पति प्रसूता
वीर्यमात्रः तस्मादनङ्गमानो वागेश्वरया विजन्मः आपो जनयथा जनः ओजस्तमे सहस्त्रम आदित्यमे जराजम आत्माजमे तनुस्तमे शर्मजमे परमजमे इमांजमे स्थानजमे परोगुंजिजमे विष्णुस्तमे इंद्रस्तमे सुयोजमे इंद्रस्तमे मरुतस्तमे इंद्रस्तमे विश्वेदमे देवाः इंद्रस्तमे पृथिवीतमे इंद्रस्तमे अंतरिक्षन्तमे इंद्रस्तमे ज्योष्ठमे इंद्रस्तमे दिशस्तमे इंद्रस्तमे मोक्षातमे इंद्रस्तमे प्रजापतिस्तमे इंद्रस्तमे अग्निष्टमे रश्मिष्टमे भावष्टमे विष्टमे वाग्निष्टमे अंतर्जालष्टमे ऐन्द्रमाजवष्टमे मैत्रावरणष्टमे आष्टमे प्रस्थानष्टमे शुक्रष्टमे मंगेतमे आग्रहणष्टमे वैश्वदेवष्टमे ध्रुवष्टमे वैश्वानरष्टमे अग्रहाष्टमे विग्राह्याष्टमे वाग्यष्टमे मरुत्पविजाष्टमे माहेन्द्रष्टमे आदित्यष्टमे सावित्रष्टमे साधसष्टमे पौरुषष्टमे आत्मयोष्टमे हार्योजनष्टमे अष्टमे मदिष्टमे वेदष्टमे वृष्टियाष्टमे अष्टमे प्रभाष्टमे गाभाष्टमे सहस्रमे एकादशतमे त्रयोदशतमे पञ्चदशतमे सप्तदशतमे नवदशतमे एकविंशतिष्टमे त्रयोविंशतिष्टमे पञ्चविंशतिष्टमे सप्तविंशतिष्टमे नवविंशतिष्टमे एकत्रिंशत्तमे त्रयस्त्रिंशत्तमे चतुस्रष्टमे अष्टौतमे नवदशतमे षोडशतमे विंशतिष्टमे चतुर्विंशतिष्टमे अष्टाविंशतिष्टमे द्वात्रिंशत्तमे त्र्यम्बकमे चत्वारिंशत्तमे चतुश्चत्वारिंशत्तमे अष्टाचत्वारिंशत्तमे द्वादश्च प्रथमश्च अभिगष्टैवश्च शुभश्चमोर्धाजभ्यस्त्रियस्त्यान्त्याघनस्त्यान्तश्च गौरवश्च भुवनश्चादो शान्ति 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 ॐ भद्रं कर्णे विश्वयामदेवाः भद्रं पश्येमाच्चघटिदत्ताः त्रैस्तुस्तवागं शयाचोदितारमो भाजेन पृथिवी नमो जलीभ्यः ॐ शान्ति शान्ति शान्तिः
पुष्पैः पूजयामि त्रिसलालिकावसाहारम् एकबिल्वं शिवार्पणम् शाके बिल्वपत्रैश्च अच्छुद्रे कोमलैश्वरी नमोदां करिष्यामि एकबिल्वं शिवार्पणम् बिल्वकुण्डी गम्भीरावलकं तदा पञ्चबिल्वमिति ख्याता एकबिल्वं शिवार्पणम् नानन्दक्षयपं ब्रह्मस्थाप्यं शिवालयम् स्पर्शनं वापनाशनम् अघोरपापसंहारम् एकबिल्वं शिवार्पणम् पूजा कञ्जगद्गुरो वल्लभं सर्वदेहीनाम् एकबिल्वं शिवार्पणम् वन्दे नमो मासेन्दुवासनः प्रदोषकालपूजार्थम् एकबिल्वं शिवार्पणम् उत्तमादेवताभ्यो नमो नमः इति बिल्वमन्त्राणीं समर्पयामि शिवाभ्यां नवयौवनाभ्यां परस्पराश्लिष्टबहुद्धराभ्यां नगेन्द्रकन्यानुषकेतनाभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्याम् ॐ शुद्धस्फटिकसङ्कासं शुद्धविद्याप्रदायनं शुद्धपूर्णचिदानन्दं सदा सममहं भजे ओम पिनाकिनी नमः ओम शिवशेखराय नमः ओम वामदेवाय नमः ओम विरूपाक्षाय नमः ओम भगवद्गिनी नमः ओम नीललोहिताय नमः ओम शंकराय नमः ओम शिवमाय नमः ओम कट्वांगिनी नमः ओम विष्णुवल्लभाय नमः ओम श्रीविष्टाय नमः ओम अंबिकानाथाय नमः ओम श्रीगंधाय नमः ओम भक्तवत्सलाय नमः ओम भवाय नमः ओम शर्माय नमः ओम त्रिलोकेशाय नमः ओम श्रीगंगाय नमः ओम शिवाप्रियाय नमः ओम रुद्राय नमः ओम कपद्धने नमः ओम कामानि नमः ओम अंधकारसमुद्राय नमः ओम गंगाधराय नमः ओम गंगाधाक्षाय नमः ओम कालकालाय नमः ओम कृपालये नमः ओम भीमाय नमः ओम भरद्वाजाय नमः ओम मृगपामाणये नमः ओम जटाधराय नमः ओम कैलासवासवे नमः ओम कवचने नमः ओम कठोराय नमः ओम त्रिपुरान्तकाय नमः ओम शङ्काय नमः ओम वृषभाय नमः ओम पूर्णविग्रहाय नमः ओम सामप्रियाय नमः ओम स्वरमयाय नमः ओम भयमोक्तये नमः ओम हरीश्वर
सर्वानंदमयी नमः ओम सर्व
नमः सर्वरक्षागरुत्मस्वामिने नमः ॐ निगमयोगिने नमः ॐ वसिन्ये नमः ॐ कामेश्वर्ये नमः ॐ मोरन्ये नमः ॐ देवराये नमः ॐ मरुडाये नमः ॐ जैन्ये नमः ॐ सर्वेश्वर्ये नमः ॐ गौरन्ये नमः ॐ सर्वरोगहरेन्द्रस्वामिने नमः ॐ रासयोगिने नमः ॐ भाणिन्ये नमः ॐ जामिन्ये नमः ॐ भासन्ये नमः ॐ वसिन्ये नमः ॐ महाकामेश्वर्ये नमः ॐ महावज्रेश्वर्ये नमः ॐ ओम सर्वसिद्धिप्रदजय स्वामिने नमः ओम अतिरस्य योगिने नमः ओम श्री श्री महाप्रकारिकाय नमः ओम सर्वानंदमय चक्रस्वामिने नमः ओम पराभरास योगिने नमः ओम त्रिपुराय नमः ओम त्रिपुरायसे नमः ओम त्रिपुरसुंदर्ये नमः ओम त्रिपुरवासिने नमः ओम त्रिपुराश्रयाय नमः ओम त्रिपुरमालिन्ये नमः ओम त्रिपुरसिद्धाय नमः ओम त्रिपुराम्बाय नमः ओम श्री महात्मन्ये नमः ओम महामेश्वर्ये नमः ओम महामाराज्ञे नमः ओम महामासिद्धये नमः ओम महामादुर्गाय नमः ओम महामानन्दाय नमः ओम महामास्कन्दाय नमः ओम महामाक्षयाय नमः ओम महामा श्री जगन्नगर साम्राज्य श्री स्वरूपिणे नमः ऐं प्रीताम्बिकायै संप्रदाय कुलगौरव रहस्य अतिरहस्य पुरावरहस्य योगिनी प्रभा सर्वसिद्धिमंगल కైలాసం